खाबो हखी खाली तो रहिस के भाग जइमी देखी छोड़ा थाना पुलिस के। हम तोरा जइसन से कबो ना डरइबो रे। पटना जिलावा जाके एके 47 लइबोगे कैसे बनो है क्रिमिनल तोहरा बन के देखइबोगे। मुंगेर जिलावा जाके एके 47 लइबोगे गया जिलावा जाके एके 47 लइबोगे। आरा जिलावा जाके एके 47 लइबोगे कैसे बनो है क्रिमिनल तोरा बन के देखइबोगे। छपरा जिलावा जाके एके 47 लइबोगे रांची जिलावा जाके एके 47 लइबोगे।